स्वयं के जोहार। हरिपुर डिस्ट्रिक्ट के आज हमरे के आशा भवन में आज हमरे के आलोचना होला अपन तो विश्व आदिवासी महासभा के लेके। तो हमरे के आदिवासी महासभा के लेके जेटा 6, 7, 8, 9, तो 6, 7, 8, 9 में हमरे के जितना भी एरिया आंचलिक है, लखीमपुर जिला के देखे के जितना भी हमारे 10 आंचलिक है, 10 आंचलिक से हमरे पूरा हमारे डेलीगेट सेशन में भाग लेकर जितना भी आसाम के मैं आंचलिक मन को भी कहा था, डिस्ट्रिक्ट कमेटी में कहा था, हमरो ऑफिस सेशन में तो भाग लेबो है, मास गैदरिंग होबो है, लेकिन हमरे के मेन है जाइत के रखन मोट दामन जाइत के हमरे गैदरिंग समय है, हमरे मेन है हमरे डेलीगेट सेशन में भाग लेबो, हमरे वहाँ जाइत के हमरे पॉलिटिकल ठीक ना हमारे आदमी समाज के लेके हमरे के वो दिन आलोचना हो। तो सेकरा हमरे 3 दिनिया मीटिंग में जितना भी हमरे आसाम के कैडर्स बना है जाइत के ब्लॉक में जो सब पुगेला हमरे जाइत के पॉलिटिकल मोरम है उमर हमरे सब पे जो पक्की रहते माने जाइत के स्वागत में सब डेलीगेट मीटिंग में जाइत के आज हमरा महासभा लगे और हमरा अपने तक कर बोलते हमरे के महासभा हमरे उदालगुड़ी में धूमधाम से होई और धूमधाम से होई माने जखन हमर आदिवासी यूथ मान जाबे सेखन हमरे आदिवासी के आइकन একটা बने। तो सेकरा तो जितना भी आदिवासी के आयो बाबा भाई बहन माना जितना स्टूडेंट्स होना विशेष करके हमरे स्टूडेंट चुना चुनी में खाली हमरे नाचत रहे डेगोत रहे नहीं, हमरे आदिवासी महासभा बाबा हमरे जाइत का है के नाले एक दिन देखबा जाइत ना क्या हो जाए खाली हमरे मुख में काहे करबो के आदिवासी जाइत का रहे के। तो यदि हमरे यही समय में यदि हमरे आदिवासी महासभा रकम के हमरे मौका हेराई देबो और यदि हमरे जाइत के आगे नहीं बढ़े हमरे के सम्मानीय आज के केंद्र समिति के विगत भी हमरे के जुनादा हमरे के लैंड सेक्रेटरी हमरे के रोहन गंगे इतना सुंदर रूप से कारण महासभा के लेके जाइत के लेके बहुत की कथा लगता है समाज के लेके। तो हमरे देखा जाइत के जगह सेंटिमेंट है केव देखो डायरेक्ट लिखे सब कोई नीचे नीचे उड़ा हाथे पाते उड़ा चला ट्रेन के भी सुविधा है, इतना सुंदर जगह है कि हमरे के महासभा हमरे जाइत के लेके वहाँ जाके हमरे हमारे आदिवासी महासभा सक्सेस करवे और हमरे जाइत के मूल दाबी हमरे के जेटा एम है हमरे जेटा लक्ष्य उद्देश्य हमरे एसटी एसटी खाली एसटी एसटी हमरे हमरे गारोचना नहीं होई चिल्लानी नहीं होई हमरे के बात कर सके हमरे के एसटी हमरे के जखन हम एमपी नहीं होबो सेखन से हमरे एसटी के क्यों हासिल करनी पड़बो। तो आवा चला हमरे उदालगुड़ी जाबो आदिवासी महासभा जेट हमरे के टाइगर आदिवासी टाइगर प्रदीप नाग के नीति में बहुत धूमधाम से महासभा होते गोटे आसाम के आदिवासी लाख लाख में जमा होबे सब यूथ मान के कहा आदिवासी जितना स्टूडेंट माने जितना कोई है आशा करे मन वहाँ के हमरे आदिवासी महासभा होबो। धन्यवाद, जोहार। तो आज के सभा में लखीमपुर जिला समिति और जिला समिति के अंतर्गत जितना भी आंचलिक समिति है जितना भी के माध्यम से आलोचना हल जे आगंतुक उत्तम आदिवासी महासभा के खातिर प्रत्येक आंचलिक समिति से एक बास गाड़ी दिया लगे मिनिमम 50 जन आदमी प्रत्येक आंचलिक डिस्ट्रिक्ट से मिनिमम 500 आदमी हमने ले जाके खातिर हमें आलोचना में पास कर जोहार। सबको जोहार। सबसे पहले मैं सदौ असम आदिवासी छात्र सन्था प्रदीप नाथ के नेतृत्व में जे 20तम आदिवासी महासभा उदालगुड़ी गणा में अनुष्ठित करा जाए मैं जय भारत पार्टी के साधारण सम्पादक होके मैं ये 20तम आदिवासी महासभा के मैं शुभेच्छा ज्ञापन करा हूँ और आसाम के विभिन्न भाई और बहन मन के मैं अनुरोध करबो ये महासभा में सभी को दले बले योगदान करना और हमरे संगठन हिसाबे और राजनीतिक दल हिसाबे हमारे राजनीतिक अधिकार राजनीतिक क्षमता पाई के लगे हमरे एकत्रित होबई और हमरे दले बले योगदान करके हमरे सरकार के देखाबई लेकिन हमरे केकरो से कमती ना लगे। धन्यवाद, जोहार। जिंदाबाद।